वाशिंग मेसिन परी आसिला मनीष धुआ मेसिन। चुटकी आपणक शरीर को सफा करदेव। मेसिन रो दाम शुणिले उड़ीजिव होश। देखंतु किपरि करा जाउछि व्यवहार। आजिकाली विभिन्न प्रकार टेक्नोलोजी बाहरिलाणी जहाँ प्रतिटी काम को सहजरे कर देउछि। एपरिकी अनेक मेसिन जहाँ कष्ट काम को अल्प समय भितरे बिना परिश्रम रे करिथाए। एहारी भितरे अनेक लोक अछंती जे मानकु गाधोइबाकु बहुत अलसुआ लागे आउ से माने भाबंती एपरी एक जादू परी किछि हुअंता जहा द्वारा बिना परिश्रम रे आमे गाधोई सफा सुतुरा रहि पारंतु। तेबे एही समस्यार मध्य समाधान मार्केट को आछि जहा आपणक शरीर को किछि समय रे सफा करिदेबो। जापान पुणी थरे निजर नुआ टेक्नोलोजी द्वारा सारा विश्व को आश्चर्य करिछि। एथर कोनोसी रोबोट गैजेट किंबा एआई प्रजुक्ति विद्या सहित नुहे बरम एक मेसिन तैयारी करिछि जहा कपड़ा भली मनीषंकु धोई थाए। आज्ञा हाँ ठीक सुनिछंती, एही मेसिन मनीषंकु सफा करिथाए जेपरी वाशिंग मेसिन पोशाक को सफा करे। तेबे नजर पकांतु एही मेसिन उपरे। एही मानव धोइबा मेसिन एबे सरकारी भाबरे जापान रे बिक्री हेउछि एवं एहार लोकप्रियता विश्व को आश्चर्य करिछि। एहा विश्वर प्रथम वाणिज्यिक मनीष सफा यंत्र होइतिबारु एहा आलोचनार विषय पलटिछि। एहा अत्यंत उच्च मानर एवं एक सीमित संस्करण। तेबे जानन्तु एही मेसिन प्रकृत रे कोन एवं की काम करिथाए। जापानी कंपनी साइंस एक एपरी मेसिन लॉन्च करिछि जहा जणे व्यक्ति को सुआई भल भाबरे सफा करि परिबो। एहा एक हाईटेक स्पा एवं एक वाशिंग मेसिन रो मिश्रण परी। तेबे एहार व्यवहारकारी माने सीधा होई एहार चांबर रे सोई रुहंती। मेसिन रो ढांकुणी बंद हेबा परे मेसिन स्वयंचालित भाबरे शरीर को सफा करिथाए। एहार संपूर्ण प्रक्रियाटी कपड़ा धोइबा मेसिन परी, किंतु एथिरे कोनोसी स्पिन मोड नाही। मेसिन भितरे एक आरामदायक गीत मध्य बाजुथाए। कंपनी अनुसार एही मेसिन केवल शरीर को नुहे बरम आत्मा को मध्य शांति देथाए। 1970 मसीहा रे ओसाका एक्सपो रे प्रदर्शित एक धारणार एहा हेउछि एक अन्यतम संस्करण। कंपनीर अध्यक्ष पिला बेले एही मेसिन द्वारा अनुप्राणित होइतिले एवं वर्तमान दशंधि परे एहाकु जीवंत करा जायछि। ओसाका रे 6 मास पूर्वे होइतबा विश्व प्रदर्शनी रे प्रोटोटाइप देखिबा एवं चेष्टा करिबा पई लोकंक लंबा धाड़ी एकत्रित होइतिला। प्राय 27 नियुत लोक एक्सपो परिदर्शन करथिले एवं ह्यूमन वाशर एहार सबुठारु लोकप्रिय प्रजुक्ति विद्या मध्यरु गोटी होइगला। आश्चर्यजनक भावरे एही मेसिन स्वास्थ्य मॉनिटरिंग मध्य प्रदान करे। रिपोर्ट अनुसार यह केवल शरीर को सफा करे नहीं बरम व्यवहारकारी मानकर हृदस्पंदन अन्यान्य गुरुत्वपूर्ण शरीर संकेत एवं स्वास्थ्य प्रतिक्रिया को वास्तव समय ट्रैक करे। शरीर रे किछि समस्या थिले यह रिपोर्ट मध्य प्रदान करे। ओसाकार एक होटेल प्रथम मेसिन स्थापन करुछि जहा अतिथि माननकु याकु सेवा भावरे व्यवहार करबाकू अनुमति देउछि। एक प्रमुख जापानी इलेक्ट्रोनिक्स मध्य याकु एहार स्टोर गुडिकरे स्थापन करुछंती जहा परिदर्शक माननकु एहाकु देखिबा एवं चेष्टा करबाकू उत्साहित करुछि। तेबे एहार मूल्य मध्य आश्चर्यजनक प्राय 361 कोटी रु अधिक रहिछि। ब्यूरो रिपोर्ट ओडिशा संवाद।